उरा के करेगी? इसलिए तू ये स्लीपर सी पहर रही है, खामखाई पां तिसले, इसके मांय पड़ जाएगी। मैं न्यू कहूँ, ये नाके नुके तो फेर लाए जाइए। चा पी ले, तड़के किमे भी ना खा पी के आया। आपे पी लूंगा मैं। न्यू था दो रोटी बरसीन की काट दे, जाण दे रोला करेगा। बरसीन मैं काट दूंगी, जाण तै पहले काट जाऊंगी मैं, पर मैं न्यू कहूँ पाणी हो जाएगी चा का, फेर के पीवेगा? किम्मे दिक्कत कोनी होंदी, मैं एक बार नाका और संभाल आऊं पाछला। किम्मे ना आग लागती, चालण लाग रहा पाणी, देखिए एक तो भर गया, वो अगला ही भर जाएगा। अरे ये के न्यूए भर गए, ट्यूबवेल चालण रहा सवेरे का। देख ले बेटी, असली कुत्ता आदमी सै कुत्ता, निरा नुकसान का घर सै। चाल इसनै मैं देखूंगा। अरे चाल तू तो, वा चा सीळी होगी होगी, उसनै ताती कर दे। अरे ओ चौधरी, एक बार उरै नै आ तू, उरै आ एक बार। के काका? शाम तक रम जाएगी यार, बढ़िया है। के रम जाएगी, हैं? मन्नै बता। अरे काका, के करना है? कुत्ता आदमी। बाबू। तू बता मन्नै। बाबू। यो नहर का पाणी सै, यो तो सारा पड़ोसियां कै लाग लिया, अर तू यो जहर ठा ठा की गेरण लाग रहा, अर तेल कोन बळै के? हैं? तो काका, लेट हो गया मैं। क्यां तै हो गया लेट? बाबू। क्यूकर होया तू लेट? न्यू बता ना। की तो मारेगा के? हाँ? पागल हो गया के बाबू तू? अरे, तेरे तो पाणी को लगा खेत में। बाबू, आराम तै पूछ ले। अरे, आराम तै जवाब देणिये हम कोनी है। तन्नै कोन बेरा बेटी इनका? मार तो काम कर देगा के यू? काका, हाथ जोड़ूं, दिक्कत हो गई थी मेरी माँ कै, अर रात नै वो हॉस्पिटल में ले जाई गई, ओड़ै टेम लाग गया, अर न्यू पाणी का वार लिकड़या काका। तेरा हाथ जोड़े तै नुकसान पूरा हो जाए के? बाबू, जब भाई कहण लाग रहा अक ताई कै दिक्कत हो रही थी, के हो गया? पाणी का तो दूसरा वार भी आ जाएगा, फेर लगाया जाएगा ही तो, पाणी की तो बात सै। बेटी, तन्नै कोन बेरा, ये सीधी बातां तो मानणी ही कोनी। तो काका हाथ क्यों लाया इसकै? तो के करूँ इसका? पूजा करूँ इसकी? सीरिया के कमाल लग रहे हो। देख काका, कोई बात कोनी, गलती होगी। गलती होगी? आगे ऐसा मौका कोन दूं। के बेरा के हो गया तेरे तै तो? तड़कै के बेरा के हो जाएगा, हैं? अरे उसे रोक लेना। यो सेहत भर का पाणी खराब कर दिया था। कोई बात कोनी काका, गलती होगी, मानण लाग रहा हूँ, हाथ जोड़, पाँव पकड़ूं तेरे। बाबू, बता, न्यू मारपीट तै के काम बणा करै, अर अगला देख के चला रहा ट्यूबवेल, भर जागा। ट्यूबवेल का बेटा तेल भी बळै सै अर जहर आवै सै निरा, अर यो सेहत भर का पाणी खो दिया। अर इब करै भुंडा मुंह। काका, मेरी माँ जी तो मारेगा के ना? बाबू, तू रुक, चल घर नै। छोड़ दे। अरे। आज बाबू आपे कर लेगा। आ जाऊंगा। चल घरां। देख लिया काका, काका, हैं? तड़के पहले उठ के ना बिना किमे खाए पिए खेत में जाऊं, काम संभालना है, पाणी लाणा है, ला लिया होगा पाणी। तो ये भी घरां के करूंगा, चाहे कि काम तो करना ही पड़ेगा। मैं कहूँ तू चाल घर नै, चालण लाग रहा ना पाणी, संभाल जिए बोड़का के, चल। इसका खोट कोनी। क्यां खातर ओटा था, न्यू बता दे मन्नै। चाल ले बांगा बांगा। जी तो मेरे इसा करै था, साले का ले चपला, ले चपला, खाल तार दूं। पेट का दर्द तो मार के छोड़ेगा जमाए। गोली ले लेके जमा छिक ली। गोलियां का असर है, इतना आराम हो जा सै, उल्टा फेर न्यूए सै। चालदी आणी भी जमा जी लिकड़ै सै। हे भगवान। इसनै गुंडागर्दी कह्या करैं, पर तेरै बात समझ में ना आवै। मर्द माणस आली हरकत ए कोन्या। ये बात होती है। ठीक लंगड़ावै है, हैं? वो तो मैं थी उड़ै, ना तन्नै दांव तोड़ के ना गेर के जावै वो सोमबीर। सोमबीर? और खेत में पहुंच गए, इसी भुंडी लात मारी इसकै, उड़ै खांड में पड़्या जाके नहीं हो। मैं माँ बेरा के है, वो रात नै पाणी का वार लिकड़ गया और हॉस्पिटल में जाणा पड़ गया, तो ये बता एक आदमी दो दो काम कुकर करेगा? हाँ भाई, तू बता दे तेरे काका नै, अक मेरी माँ कै दिक्कत होगी थी, रात नै हॉस्पिटल में ले जाणी पड़ी, ज्यां म्हारा लेट हो गया। बे माँ, इतना मैं किमे बोलूँ और ना, उस तै पहले काका नै हमला बोल दिया। न्यू बोल्या, तू तो हनै नुकसान पर नुकसान राखै है, कद बुआरा करूँगा मैं, मेरा पाणी का वार काढ दिया तन्नै, यो तो 50,000 रुपये में भी ना मिलै। इबे माँ, पिटण के सिवा मेरे धोरै तो किमे जवाब था कोनी। गलती कर राखी है ना, गलती की सजा तो भुगतनी ही पड़ेगी। अर तेरा यो नंदलाल इतनी बड़ी बड़ी बात सुण आया, जब मैं इसकी जगह हूँ है ना, तो मुंह नै फोड़ दूँ है। बेटी, घणी छोह में नहीं होया करैं सै, अर कर्जदार नै तो हमेशा दब के रहणा पड़ै सै। फिर मेरा लोग थोड़ी कर्जदार सै, तेरा लोग था, इका बापू था कर्जदार, हैं? जब वो ही ना रहा तो कर्जा किसा? तन्नू कहा करै, बाप का कर्जा बेटा ए तारया करे है। रहण दे, मन्ने तो इसे इसे बेटे भी देखे हैं, बाप चला गया अर न्यू हाथ हला दे हैं। कोन्या नाटे, कर्जा पाटे, नाटते क्यां तै कोन्या तम? बेटी, गाम बस्ती में रहणा सै अर व्यवहार राखणा जरूरी होया करे सै भाईचारा में। तो फिर रहणा ए क्यों आड़े? के धरया आड़े? तम चालो छोड़ के नै यो घर बार, ना कोई कर्जा नै टोकेगा, ना कोई आओगा, ना कोई जाओगा। तो घर छोड़ के कड़े जावांगे न्यू? जब न्यूए कमाणा है ना, न्यूए घुट घुट के जीणा है, तो कितै भी कर लेगा यो 2 रुपये की नौकरी। ना बेटा, न्यू अच्छा ना लागे। अच्छा, अच्छा, यो अच्छा लागे है, इका जांगड़ ठा राख्या। पर मेरे कड़े तै सीधा चाल्या भी कोन जांदा। मैं ठीक सूं, कोई दिक्कत कोनी है। न्यू कर, गरम पाणी में नूण गेर के ना अर सेक दे। पाणी तो मैं कर दूंगी माँ, पर एक बात बता, एक लुगाई के सामी उसके लोग का कोई मारे है, के बीतती होगी मेरे ऊपर, हैं? समझूं मैं इस बात ने भी, फिर करां के, मजबूर हो रे सां, अर मरणिया तो मर जा सै। कल जी तै मार दिया था तेरा छोरा, फिर के करेगी? ना, ना। करां के, करां के कहण लाग री तू। न्यू कुकर मार देगा? फिर तेरा खून कोनी खौलदा, तेरे छोरे के ऊपर हाथ ठाया ना, लात मारी भूंडे ढाले। आए घणा ए जी बळै है, फिर मजबूरी बेरा नी के करवा दे। बंधुआ कोनी फेर, कर्जा ले राख्या, पाड़न लाग रहा है, सीरिया की ढाल कमावे है उसके। कोई बात नहीं, मैं जा आऊंगी अर कह आऊंगी नी, अक देवर न्यू मारणा ठीक कोनी। मेरा तो जब मुंह बंद कर दे यो ना, किमे नी कहेगी, किमे नी कहेगी। तू तो कह ले माँ, तू तो माँ है की। एक बात कहूँ के? टेम घड़ी की बात होया करे सै, टेम अपणा माड़ा आ रहा, तो ये ओटणा पड़ेगा। न्यू रह गए तो अच्छा हो भी कोनी भरमा। आपे आ जाएगा। अच्छा, मैंने कहूँ फ्रिज के ऊपर पर इस बार ने छोड़ दे, गरम पाणी, राड लग गई थी, उठ के पहले नाडा नै सेक ली। मेरी कोन्या यार हिम्मत नहाण नूण की। तो चल, ना मैं बेटा, चलूंगी बाथरूम ते। नहा ले, हाड़ खुल जाएंगे ना, यो दर्द रम जाएगा जमा सारी देही में। एक बात कहूँ के? हाँ। तू ना कहिए काका नै किमे, ना जाइए उड़ै तू। हाँ, बेरा ना के ना कहिए। ना बेटा। कहेगा पर माँ, ना तसल्ली तो मैं सुणा के आऊंगी। ना, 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 मैं जा आऊंगी। अर बेटा, मैं लड़ के कोन्या आऊं, आराम तै कह के आऊंगी। हटाओ ले। क्यां नै लड़ाई करनी है आपां नै, अर कौन अपणी सुणे है इतनी। वो सत्यानाशी डूब गया, आप तो मर गया। अर इस छोरे के सर सारी उम्र का इतना कर्जा छोड़ गया, कदे ना उबरे यो टिंगर। बीज तो घरी बाट देखे सै, कोई इसी धरती पे बूऊं मैं और उसका कारण नाश होता है। राम राम देवर। राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक सूं, के बात है? मैं न्यू कहूँ थी, छोरे के मारणी के जरूरी थी, जबान ते ही समझा द्यो रे। जबान ते मानणी सो के तमी, थारा लात लागे जिदे कोन मानो तमी। यो भी तो थारा ए खून होगा, इसा व्यवहार करण लाग रही इसके साथ, थोड़ी सी तो दया कर ल्यो। और कितनी दया करूं? दया करके तो 2 साल छोड़ दिए, नहीं 2 साल और सीरी बन के कमाणा पड़े रे। और तमने न्यू कोन दिखे, देखिए थारे चक्कर में कितना नुकसान होण लाग रहा है। जो टेम पे पाणी लगा दे तो बुआरा कोनी हो जा। अरे ये घी बरगा पाणी चल रहा नहर में, वो तो बिरान जा सै लोगां के, अर पाछे जहर गेरेगा, मेरे खेत खराब करोगे तमी। ना, खेत क्यों खराब करेगा? और मजबूरी भी हो जाया करे इंसान के, वा भी समझ लिया करो थोड़ी बहुत। क्यां की मजबूरी थी उसके? किमे मजबूरी कोनी, ये थारे ढोंग सै सारे। ढोंग के थे? न्यू बताओ, मेरी आसंग ना थी, तो उसने अस्पताल में जाणा पड़्या मन्ने लेके ने। ज्यां तै कोन्या जाण पाया छोरा। तेरी आसंग कोन थी तो तू घोड़े ज्यूं कूदती आई सै उरे, उरे ताईं क्यूकर आगी तू? क्यों ऊंचा ऊंचा बोल रहा है? जब ताई कहण लाग रही उसकी आसंग कोन थी, ले गया होगा डॉक्टर के, कोई घणी बड़ी बात है? तन्ने कोनी बेरा बेटा इनका, तू न्यू बता, इसने पाणी लगाणा था के उस छोरे नै लगाणा था, डॉक्टर के और किसे ने भी भेज सके था। तो रात नै न्यू बताओ, और कौन जा था? घर में तो यो ए सै एक, हैं? अर बहू रात नै कड़े जावै थी, फेर इसी तो मैं ए नै थी, मैं ए चली जा, जै गाम में डॉक्टर के जाणा हो तो। क्यों? बहू के उड़ै खेत में तो बहुत जबान लाग रही थी, अस्पताल ताईं जाण जोगी कोनी हुई बहू। कोई बात ना, मैं कह दूंगी, बाळक सै, अणसमझी में किमे कह दी तो। कह दूंगी कोनी, समझा दिए, जै इब कोए इसा काम कर दिया ना तो जान तै मारूंगा। यो तो तेरी लिहाज में छोड़ दिया। देवर, किसी बात करण लाग रहे हो? मेरे तो ले दे के यो एक ए बेटा है, और मन्ने के दिखे है? यो है मेरे तो बुढ़ापे का सहारा। तेरे बुढ़ापे का सहारा सै तो मेरे सिर में खड़े करेगा के? टेम पे काम तो करो। बाबू, भूल जा उन बातां। देखिए, ताई चाल के आई सै, किमे तो लिहाज राख ले। ए बेटी, घरी आई सै ना, तो मैं इसके के गोली मारूं सूं, मैं आण के थोड़ी चाल के कहा था। या अपणा आई सै, अर एक दिन न्यू लोग चाल गए, न्यू कह्या मान के इनका 2 साल का कर्जा माफ कर दिया। न्यू तो फिर मैं उजड़ ही जाऊंगा। किम्मे कोनी हो। आ जा ताई, तू बैठ जा, मैं चाय लेता हूँ बना के। ना बेटा, चाह कोन्या पीऊँ, मेरी आसंग कोन्या। बस मैं तो न्यू कहणे आई थी। या ले फेर वो ढोंग चाल पड़े, अणने तो न्यू दिखे सै, उड़ै सब किमे सै। अर खा ल्यो, न्यू कोन बेरा रे, ऊँट की नाड़ लंबी हो सै, काटण नै थोड़ी हो सै। ना, ना, थारा कर्जा तारण लाग रह्या थारा बेटा, अर तार देगा। बस न्यू है, छोरे पै हाथ ना ठाया करो। वो भी मेरे पे शान दिखाओ, ना चाहेगा तारा सै, दे रख्या सै। ठीक कहो, दे रख्या है। वो तो मर गया और हमने इस दुविधा में घेर गया। अच्छा, वो मर गया, वो भी कसूर म्हारा सै, हम ही मारया है। हम ही तो पीसे और दिए थे, जुआया और था। इब अगले के सांसे इतने थे तो हम के करां? ठीक सै देवर, तेरा स्यान सै म्हारे पे, पर सारी उम्र रहोगा, चिंता ना करो, थारा कर्जा खा के ना मरना। राम राम देवर। ए ताई, चाह तो पी जा। यार, राखी सै चाह, फालतू ना बोले कर, तन्ने न्यू बेरा सै के घरां बड़न के लायक कोनी। ये आंख्यां में आंसू दिखा के मुंह पर किमे और सै अर पाछे तै किमे और सै, तन्ने कोन बेरा इब्बे। ठीक सै बाबू, मैं तो किमे ना कहंदी, कर लो जो थमने करणा। नहीं ज्ञान हो तो फिर बीच में भी क्यों बोले करो? माँ। हाँ। के लेण आई थी तू उरै? बेटा, लेण के आऊं थी? तू जो दिहाड़ी करे है, उसके पीसे तो आणे कोन्या। मन्ने सोची, काम कर आऊंगी तो 20-30 रुपये मिलेंगे, घर में काम चाल जाएगा। और के लेण आऊं थी मैं? एक बात बताऊं के, माणस काम जिद्दे कर सके है, जिस उसकी देही साथ देण लाग रही हो। इब तेरे बता कितनी दिक्कत होण लाग रही है, अर फेर भी धक्के तै लाग रही तू। अरे, कोई बात नहीं बेटा, आराम आराम तै फोड़ दूंगी। ये समस्या ज्यादा बढ़ी थी ना। ए माँ। कोन बात बना मानू तो काट नहीं देगा। हैं? फिर दर्द हो गया? अरे भाई, कसूता हो रहा दर्द तो। फिर छोड़ दे इस काम ना, चल। ना बेटा, काम ना छोड़ूंगी। क्या हो गया? पेट में दर्द हो रहा बेटा। चल तू घरां चल। घरां कोनी बेटा, ये तो जमा जी ने बिचरी जणो तो इब्बे जी लिकड़ेगा। फिर ताई कोनी उठदा मेरे पे दर्द। डॉक्टर के लिए चलनी पड़ेगी। बेटा, के करूं, मन्ने भी दिक्कत सै, डॉक्टर के किस तरह जाऊंगी फिर? अरे, यो दर्द भी बर्दाश्त कोनी हुई तो मेरे पे। भाई, जै ताई का इतनी दिक्कत है, तो इन्हें बढ़िया मेडिकल में क्यों ना ले जांदा? टेस्ट करवा ले, बीमारी का बेरा भी लागे, अर ताई ठीक भी हो जाएगी। रोज की रोज नू तंग पाण लाग रही है। ठीक है बेबे, लेके जाऊंगा ताई ने। चल माँ। ना, मेरा हो गया आराम सा, ठीक सूं मैं। मेरा आराम कोनी। ताई, तू आराम क्यों ना कर ले, काम तो फिर भी होंदा रहो, और भाई कर लेगा काम तो। यो तो लाग्या रहो सै। ना बेटा, मेरे हो गया आराम सा, न्यू पेट में आंट सी आ गई थी, बस कर लूंगा काम। सारी बातां ने समझाऊं माँ, किसी पेट में आंट आवे थी, बीमारी तो बड्डी बनती जाण लाग रही है। कोई बात नहीं, नू कर, तू चाल घर ने, तन्ने रोटी भी ना खा राखी बेटा, हाँ, रोटी खा ले, ना तो मुश्किल हो जाएगी, तेरे किमे हो गया तो। ना माँ, रोटी खा के तो शरीर की भूख पूरी करनी है, लेकिन वो शरीर जिंदा रहे, उस मान सम्मान खातर भी तो काम करना है ना। अगला काम उठ रख्या है, कर्जदार हाँ, गरीबी है और मजबूरी भी है। कोई बात कोनी माँ, बुरा वक्त है, लिकड़ जाएगा यो भी। अर इब घर ने चाल तू, मैं यो आया। कोई बात नहीं बेटा, तू चाल, मैं ही आई 10 एक मिनट में, थोड़ी देर घाम में बैठ जाऊं। घाम में कोन बैठे तू, तू आड़े ईंटां गेल फेर लाग जाएगी। अरे कोन्या लागूं, आऊं सूं, तू चाल बेटा इधर। ठीक सै ताई, मन्ने एक काम याद आ गया, मैं वो कर आऊं, फिर आऊं। ठीक सै बेटा। हे भगवान, कदे म्हारे भी सुथरे दिन आवेंगे, मेरे बेटे ने भी सुख की सांस आवेगी के। सारे फोड़े इसके कर्मां में लिख दिए के तन्ने। मन्ने जितना दुख देणा हो, मालिक दे दे। फेर मेरा बेटा। भाई, देख, ना तो मैं इस घर के फैसले बदल सकती, और जो थारे पर कर्जा है, ना मैं वो माफ करवा सकती। देख, मैं तो क्या छोटी सी मदद कर सकूँ। 500 रुपये हैं, इनका जै बीमारी का जड़ तै इलाज ना हो सक्या ना, तो थोड़ी बहुत दवाई तो आ जाएगी, ताई ने थोड़ी बहुत राहत तो मिलेगी आराम तै। ठीक सै बेबे। अर देख भाई, आगे तै जै छोटी मोटी मदद मेरे पै बनेगी ना, वा मैं करदी रहूंगी। अर इब तू जा भाई, ताई ने दवाई दवा ल्या, कदे वो और बीमार हो जा। ना, ठीक सै बेबे, जाऊँ। दर्द नै तो जमाए जी काटण हो रहा है। कोनी बर्दाश्त होई। आया। माँ? माँ, क्या हो गया? हैं? ए बेटी, बैठी हो एक बार। वाए दिक्कत, दर्द घणा हो गया। फिर पेट दुखै है? पूछो ए मत ना, एक बार आराम सा हो गया था। हैं? मैं खाली थोड़ी देर और काम कर लूं। माँ, किसी बात कर रही है, तेरा दर्द होया तो जब घरां क्यों ना आई तू? प्रदीप तो कहवै था, माँ घर नै चाल। अर गया कित वो? आड़े तो लाग रहा था तेरी गेल्यां। आड़े ही लाग रहा था, फिर वो गया कित तोड़िया, एक काम है। तू चल, डॉक्टर के लेके चलूंगी। खड़ी। ए बेटी, नू कर, मन्नै पाणी का गिलास ल्या दे ना, हो जाएगा आराम। अच्छा, पाणी के गिलास तै आराम होगा? माँ, बोली बात करण लाग रही। बीमारी का इलाज तो डॉक्टर ही धोरै हो है ना। तू खड़ी हो, चल आड़े तै। खड़ी हो। कड़ै लेके जागी, हो जा आराम। हाँ, हो जा आराम। पहले होया दर्द, जब ना होया आराम तेरे। इब वो फोन भी ना ले रहा माँ, जब फोन करूँ है तो। के बात सै ताई, ले कुर्सी पे बैठ जा। नहीं तो मैं तो खाट पे बैठने की सोच रहा था। भाई, एक बात कहूँ के? हाँ प्रदीप भाई। घणी भूंडी दिक्कत करै है, जी करै जो ठीक भी हो जावै अपने आप, ना दवाई पाणी देण की जरूरत है, और नहीं तो जमा जी काढ दे हैं। किमे तो इसका इलाज करे, या तो फिर इसी ताई के कब्जी कब्जी तो कोनी हो रही होगी? अरे कब्जी कोनी। और? तो पथरी का दर्द उठ रहा है। पथरी का दर्द उठ रहा है? हाँ। यो तो बहुत भूंडा हुआ है भाई प्रदीप, पथरी का दर्द में तो जमा आदमी रह ले है। तो फिर गोली दे दूं, टिक्का ही लाऊं? डॉक्टर साहब, टिक्का कोई परमानेंट इलाज तो कोन्या। यो टिक्का तो हमने हफ्ता पहला भी लवाया था, आज फिर दर्द उठ रहा है। न्यू सै जी, जे परमानेंट तो इलाज करवाणा है नी, तो ताई का ऑपरेशन करवाणा पड़ेगा। न्यू सै प्रदीप भाई, इब तो मैं गोली दे दूंगा और इंजेक्शन भी ला दूंगा, और फेर तन्नै है नी, ताई का ऑपरेशन कराणा ही कराणा पड़ेगा। न्यू बिना रोज का तो यो तो समस्या होगी यार। यो दर्द के देख्या जाए, थारे कोनी, मेरे पे कोनी देख्या जांदा ताई का दर्द तो। एक बात पूछूं था, इस पर खर्चा खुर्चा कितना का आ जाएगा? खर्चा घणा कोनी आंदा, जे थारा वो कार्ड बन रहा है नी, वो आयुष्मान वाला। कोनी बन रहा। कोई नहीं, फिर तो किमे 20-25 हजार तो वो लेवेंगे। 20-25 हजार? ना बेटा, मैं कोना करवाऊँ ऑपरेशन, और भी मन्नै डर लाग्या। डरे ना ताई, उसमें तो माड़ा कांडा ही इतना दर्द हो है, जणु को बस कांडा ही गड्या है। अब सुन्न कर देंगे माँ वो तो। अर मन्नै बेरा तू क्यों नाटण लाग रही है, रुक जा। डॉक्टर साहब, हाँ। फिलहाल तो दवाई ए दे जाओ। हाँ, इब तो दवाई ए दे देंगे, बाकी ताई न्यू सोचै पीसे घणे लागेंगे, हैं? कोई बात कोनी जी। ना, फिर भी एक जाण पिछाण का है मेरा, मैं फोन फान कर दूंगा, कह दूंगा, जा जा कर ले यार, गरीब ताई है, इनके पीस्यां जुगाड़ कोनी घर में, हैं? ठीक है। ठीक सै, मेरी बात करा दियो तमें। ए ताई, तेरी बहू नै गेल्या ले आंदी, थोड़ा बहुत वा झोट्टा मरवावै रे। बहू किसका काम करै सै, आपे बेचारा कर ले। ठीक कहवै ताई, थारे जिसा काम म्हारे तै कद बणै। चंपा, ठीक सै? हाँ, ठीक सूं। और ठीक है, बैठ जा। राम राम ताई। राम राम। ठीक सै? ठीक सै। बैठ जा। चलो, अच्छी बात है ताई, मौजें होनी चाहिए। चंपा। हाँ? एक जरूरी काम आई हूँ तेरे धोरै। जरूरी काम आई तेरे धोरै बेबे? बता बेबे, के बात होगी? अर इस तरियां उदास क्यों है तू? तन्नै तो बेरा है चंपा, वा तेरली मौसी बीमार रह जावै, पथरी बता राखी है डॉक्टर नै। अर इब न्यू कहैं हैं, इलाज खातर ऑपरेशन करवाणा पड़ेगा। तो करवा द्यो, बाट किसकी है? ऑपरेशन तै इसका इलाज होगा। चंपा, तन्नै तो सारी बातां का बेरा बे, घर के के हालात सैं, किन परिस्थितियां में गुजरण लाग रहे हां। तेरे जीजा का भी बेरा तन्नै, बेचारा दिन रात सीरियां की ढाळ कमावै है, उसकै रुपये तो कोनी घर नै। अर एक बात और कहणा चाहूँ थी। हाँ, हाँ, बोल। थारे घर नै जो काम खातर लगा राखे हैं तन्नै, अर इनती भी तो तू किमे देंदी होगी महीने आले दिन। हाँ, हाँ, दिया करूँ इन्नै तनख्वाह। तो बेबे, दोनों जणे एक गाम में ब्याह राखे हैं आपां, तेरा यो घर का काम मैं कर दिया करूँगी। तू महीने आले दिन रुपये मन्नै दे दिए, चाहे एक बार मेरी साध दे, फिर काटे जाइए तू रुपयां नै। किसी बावली बात करै तू, काम कर दिया अच्छी लागेगी के? तन्नै रुपयां की जरूरत है नी, मैं उए दे दूंगी। ना, न्यू तो कोनी चाहिए बेबे। क्यां तै कोनी चाहिए? तू के मेरी बेबे कोनी? तो बड्डी हूँ मैं पागल, देण का फर्ज मेरा बणै है, तेरे पै लेके क्यूकर खा लूंगी मैं? रही बात काम की, काम में तो न्यू था, तू औरां नै भी देवै थी, मन्नै भी दे देवै, मेरे ऊपर भार सा ना रहवै। देख बेबे, तेरा जीजा तेरे ऊपर पहले ही खार खा रह्या है, अर तू उरै काम करेगी नी, फिर और छोह में आवेगा। क्यों बेबे, मन्नै तो इसा किमे करया भी कोनी, मेरे तै क्यों खार खा रह्या वो? बेबे, वो न्यू सोचै, तेरी वजह तै मैं मेरी सासू तै न्यारी होगी। मन्नै न्यारी कर दी? या तो फिर गलत सोच है ना उनकी। मिलेंगे जब मैं समझाऊंगी उननै। बेबे, वो कोनी समझदा, कितना ही समझा ले उसनै। अर रही बात रुपयां की, तन्नै हाथ उधारे दे दूंगी, काम कोन करवा सकूं तेरे कोन्या। ना चंपा, हाथ उधारे लेके नै फिर तारूंगी कड़ तै? यो तो न्यू था, काम करूँ ए उतर जाएं तेरे रुपये। उधार तो उसै की ना उतर रही। 3 साल तो हो गए सीरियां की ढाळ कमांदे नै उन्नै, अर 10 साल और, 13 साल में जाके नै वो कर्जा पाटेगा। फिर बेबे, तेरा कर्जा कड़ तै क्यूकर पाड़ूंगी मैं? कोई बात ना, रहण दे। वा तेरी सलाह है, बाकी इस तै बधी और कुछ ना कर सकती मैं। चल कोई बात ना, फिर इतना माड़ा मन क्यों कर रही है? और किते देख लेगा तेरा जीजा। ठीक सै, चलूं मैं। चाय बना द्यूं, बैठ नी। ना। कई दिनां में आई है। इब भी डॉक्टर आ रहा था मेरी सासू धोरै, संभालूं बे उन्नै जाकर। माँ। हाँ। संभाल ल्यूं काम नै जाके? संभाल ले बेटा, इब तो सै आराम। दवाई तो बढ़िया दे के गया सै। अंग्रेजी गोली माँ, जड़ तै खत्म कोन्या करै। इसका इतना असर रहोगा ना, इतना आराम रहोगा तेरै, उल्टा ही फिर दिक्कत करण लाग जाएगा। कोई बात नहीं बेटा, एक बार तो आराम हो गया ना, आगे की आगे देखी जाएगी। तू क्यों चिंता कर रहा है, इब्बे ना मरूं मैं। घणी तावळ है माँ, के करेगी उड़ै जाके नै? बेटा, कह्या तै के कोई मर गया? माँ। कित जा रही थी? हाँ। आराम होया कुछ? हाँ, इब तो सै बेटा। अच्छा, मैं वो मेरी बेबे नहीं है चंपा, उसकै धोरै गई थी, वे थोड़े बहुत रुपयां की जे मदद कर देवै तो। एक बात बताऊं तेरे ती, इसे घर में तो जाणा चाहिए जिस घर तै कुछ सहारा मिल सकै। अर उड़ै तो पहलां ही जूत बाज रहा है। वो न्यारे उस दिन भी उसकी सासू कितनी भुंडी गाल बकै थी। तो लड़ाई तेरी लुगाई नै घर पड़वा दिया म्हारा तो। उनके घर के तो लड़ाई हो रही है, मेरी बाहण गेल्यां तो मेरी कोई कहा सुणी कोनी हो रही। बेटा, फिर भी न्यू कहा करै, जो तेरी वजह तै उनके घर में लड़ाई हो सै, तो टाल कर दिया कर, ना जाया करी ना। कोई बात ना माँ, आगे तै टाल मार दूंगी जाण की। बाकी जिस काम ती गई थी, वो काम भी कोनी बण्या। एक बात बताऊं तेरे ती, किसे भले माणस नै कही थी, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख। आपां नै कित्ते तै मदद कोन्या मिलै, मालिक नै सारे दरवाजे बंद कर राखे हैं। सब्र करणा पड़ेगा। जितने दिन के सांस हैं, वह चाहे खुशी खुशी जियो अर चाहे रो के जियो, जीणे पड़ेंगे। रवा तो आप रहे हो, खुद भी रोवै है अर हमनै भी रवा रहा है। जब मेरी बात मान ले ना, यो गाम अर यो ढूंढ छोड़ दे, तो ना तो किसे का कर्जा देणा पड़ै, सुख तै जी लेवां। इब एक बात बता, माँ नै तो ऑपरेशन खातर रुपये चाहिए, मेरे पेट में बाळक सै, कल नै उस खातर रुपये चाहिए, डॉक्टर कै मन्नै वो भी दिखाणा है, धड़कन ठीक सै अक ना सै, मैं तो बताण जोगी भी कोनी किसे तै। सै जवाब कोई तेरे धोरै? बैठ के सुणना हो के नै? रीना। मैं एक बात कहना चाहूँ तेरे ती। माँ, तू ना बोलै। अगर मैं नकटा हूँ ना, तो तू मेरे ते भी ज्यादा जिद्दी है। तेरा इस घर में कोई भविष्य कोनी। अर इतने एक मोटी चिंता और दे दी कि तू माँ बनण आली है। अरे म्हारा पेट तो भरया ए कोनी जाण लाग रह्या, म्हारी खातर तो कुछ कर ही नहीं सकते, इस आण आले बालक खातर के कर सांगे? तो मार दे, ल्या तू गोली ल्या, पेट में खत्म कर दूंगी। ना बेटा, किसी बात का न्यू तो लग रहा कहणी हो। प्रदीप। मैं तेरे तै न्यू कहना चाहूँ, तू थारे घरां चली जा। अच्छा, उड़ै पैदा कर ल्यूं मैं इसनै? आवै माड़ी मोटी शर्म तन्नै? ना बेटा। अरे घरां चली जा। देख। मैं भी घणा कसूता बलवान है, कसूते इम्तिहान लेण लाग रह्या माँ। एक समस्या समाधान कोनी होंदा, दूसरी नै ल्याए खड़ी करते हैं। कोई बात नहीं बेटा। तो नाट जा ना उन्नै, कोनी देंदे हम कर्जा, कोनी म्हारे पै पाटै। मैं कोनी नाट सकदा उसनै। म्हारे परिवार नै, मेरे बाप दादा नै जबान का कहणा पुगाया। हाँ, ठीक सै, तू मरण दे तेरी माँ नै, मरण दे मेरे बालक नै, अर मैं भी मर जांगी फेर। ना बेटा। तू रह लिए, पाड़े जाइए उसका कर्जा। ए, न्यू कोन्या बोल्या करै हैं। अरे प्रदीप। बोलण दे माँ। देख बेटा, मेरा हो जाएगा न्यू आराम, कदे दर्द होगा, दवाई ले लूंगी फेर। देख, और पीसे ना ठाइए, रीना का ध्यान रखना जरूरी है बेटा। माँ, पीसे ठाओगी कित तै? प्रदीप बेटा, यो काम तो छोड़ दे और एक बार रीना नै संभाल ले। के दिक्कत होगी माँ? उसकै गड़बड़ सी हो रही है, कदे खामखा नै घणी दिक्कत बढ़ गई तो बेटा मुश्किल हो जाएगी। उसनै अस्पताल में ले जा। के ज्ञान करके छोड़ोगे? यो काम करण देगी कोनी इसनै, ये सारी गठड़ी भीतर गेरनी थी। देवर, थोड़ा बहुत तो रहम कर ले, बहू दर्द में तड़फण लाग रही सै। अरे यो काम तो काल भी बन जाएगा, आज ए जरूरी है के? तू आज की बात करै है, इब्बे जरूरी सै, तड़कै और काम कोनी के? तो काम नै के यो नाट्या सै? फेर थोड़ी बहुत मजबूरी भी समझ्या करो इंसान की। जब उसकै किमे हो गया तो हमनै के दिक्कत सै? आज भेज दे प्रदीप नै, उसनै ले जाएगा। कदे तो तेरी तबीयत डाउन है, कदे थारे बहू की तबीयत डाउन है, यो मेरला तो रह गया भाई। कोई बात कोनी काका, करूंगा काम मैं। माँ, एक काम कर ले, वो सारी हाण दर्द की गोली कोनी लिया करां, वा दे दे रीना नै, हो जाएगा आराम है। बेटा बावला हो गया के? हैं? दर्द की गोली देण तै? तड़कै उसकै जब पैरदारी होगी, बालक जांदा रहा तो के करांगे आपां? इतना निर्दयी कोन्या होया करै। गाम में भी सै डॉक्टर, गाम में तै बुला के दिखा ल्यो। ले सर मुंह ठा के आ जा सै, चालिए एक बार, चालिए एक बार। तो सतीश नै बुला ल्या माँ, वो आ जाएगा, हैं? कोई बात कोनी है, काम तो करणा ही पड़ेगा भाई माँ, ये भी इलाज भी कोनी। मन्नै भी बेरा है, काम करणा पड़ेगा। फेर इतने भी ढीठ ना होया करै हैं। आदमी मरण लाग रह्या आंख्यां के स्यामी। अर बस छोड़ो, इंसानियत तो सै ही कोनी थारे में। यो तो गेल नै न्यू भी कह था, मेरी माँ मरै सै, तू तो को मरी नै। तो मेरे तो पथरी की दिक्कत सै, उसकै बालक सै पेट में। बालक सै, बालक थाम ए जामो सो, देश बिना ए बालकां का सै, सब कहो सै बालक, किसे कै तकलीफ कोनी हो। फेर थामनै चाहिए बहाने। न्यू बताओ। सुण राखी सै, ये काम कै लाग जा। ठीक सै माँ, जा तू, आ जाऊंगा आपे मैं। के आ जाएगा बेटा? यो काम करके फेर भी दिखा सकै है उसनै। इतनी देर में किम्मे कोनी हो। इतना काम सांझ ताईं बनेगा, फेर डंगर ढोर का हो जाएगा। बेटा देख, तावळ करके आ जाइए। ठीक सै माँ। रे सुण ले, कहे तो थारे घरक्यां की सुलट ले, अर कहे मेरा काम ए कर ले। इस तेरी माँ के तो रोणे कोई भी खत्म कोनी हो। ना काका, बस करूँ काम ही। हाँ, करूँ सूं। लाग जा कने। रीना, रीना। बेटा, आवै प्रदीप थोड़ी सी देर में, थोड़ा काम सै वो कर आवै सै। देख आराम तै। आराम तै लेटी रह, तो ठीक थी बेटी। मतलब इब भी उन्नै काम प्यारा माँ, उन्नै कोनी बेरा मेरी हालत किसी हो रही है। बेटा, के करे, उसनै तेरे चाचा नै अड़ा दिया अक म्हारा काम करके फेर जाइए, वो भी मजबूर सै। हाँ, मतलब इब्बे भी वो कर्जे आला दबाव है ना। मैं चाहे बेशक मर जाऊं, मेरा बालक चाहे बेशक खत्म हो जाओ। के कहण लाग रही है तू? न्यू कोनी बोल्या करै, सुथरी बोल्या कर बेटा, मैं मानूं हूँ तकलीफ में है तू। तू लेट जा। समझ में आ गई माँ, बहुत हो ली, मैं तेरी बाट देख ली थारी। कड़ै फोन मिलाओ तू? भाई। मौसी, मौसी। हाँ। के बात मौसी? क्या हाल बना राख्या मेरी बेबे का, है? भाई, हम तो के हाल बनावां थे? और कौन बनावैगा? कोई दूसरा बनावैगा के? अर कित जा रहा प्रदीप? लेट जा तू। आराम कर बेबे तू। काम करे था वो तो, और कड़े जावै था? मौसी, काम तो हम भी करां हां, लेकिन म्हारे बालकां नै टाइम देवां हम, थारे ज्यूं कोनी। बेटा, कहवां के तो हम भी राजी कोनी, अर ना इसी इसकी हालत करके राजी। बस टेम कहवा रहा है। मौसी, थारी थोड़ी सी लापरवाही देख ले आज के नुकसान करगी। थारा घर का वारिस खो दिया था हमने, अंदाजा भी है के? थोड़ी बहुत इसकी संभाल कर देंदी तो आज ये हालत कोनी होंदी। छोरा था आखिर में। ए, इसका कोई फर्क कोनी पड़े, चाहे छोरा मरो, चाहे इसका भाव में या मर जांदी। सही कहा भाई। के हमने भुंडी थोड़ी लागे सै या। तो सुथरी भी कोनी लागदी मौसी, गलती होगी म्हारी, जो हमने या छोरी आड़े ब्याह दी। न्यू कोनी कहा करे। देख, ना तो किमे कहूँ मैं इसने, ना कदे प्रदीप ए कहवै। बस। कसर भी के छोड़ राखी है मौसी? इसतै बढ़िया तो कह लेंदे, इसके गले में नी गूंठा दे के इसने मार द्यो, खाण का थारा टोटा। एक बात बता, या सरकारी हॉस्पिटल में जा रही थी, थोड़ी बहुत शर्म आवे कोनी आंदी? मेरा मुंह माथा फूक देंदे, इसने मेरे धोरे फोन करया, जद मैं उड़ै गया हूँ। एक बात बता, पति पत्नी होया करे नी, दुख के साथी होया करे, या अकेली उड़ै दर दर की ठोकर खाण ला रही थी, वो कड़ै जा रहा है लाट साहब? वो तो भाई काम करता होगा आपका, काम छोड़ के किते ना जावे वो, उसका माँ में लुगाई मरो, जी उसकी माँ मरो। हाय, वो के राजी सै हम न्यू दुखी होवां, हारी बीमारी म्हारे साथ ना खड़्या रह। मजबूरी होंदी होगी इंसान के, अर वा मजबूरी मेरे बेटे को हो रही है। इसी के मजबूरी होगी मौसी, जो अपनी बहू तै बढ़ की होगी? के बात होगी? बात पूछे है, थोड़ी बहुत शर्म रह रही होती तो चुल्लू भर पानी में जाके डूब मरे। अरे बेशरम माणस है, इस गेल्यां के बणगी? के कहो था तू इसने? भाई यो बालक म्हारे तै कोनी पाल्या जावे, तेरी मन की पूरी होगी। हाँ, हाँ, कोई जरूरत कोनी पड़ै तन्ने बालक पालण की। आए चंपा, थोड़ी बहुत तो सोच ले, यो भी काम करके आया है, इतनी ना सुणाया करे सै। अर तन्ने तो म्हारा बेरा ही सै, फिर भी ये बात कहने लाग रही सै। सारे हालात बेरा तन्ने, के चाले घर में, के नहीं, के खावां सां, के पीवां सां। मजबूरी सै म्हारे। के कहण ला रहे हो? गुलछर्रे उड़ाओ ताम, अर डंड भुगते मेरी बेबे। आड़ै रहण कोन द्यूं मैं, आगी समझ में? चाल रीना, खड़ी हो ले बेबे। ठीक है भाई, उरे छोड़ण का कोई फायदा कोनी। ये तो 2-2 रुपया खातर फिरे लोगां कने। ए, किसने कहण लाग रही है तू? गलती होगी, नू कोनी बेरा था, ये हालात हो जाएगी मेरी बेबे गेल। खड़ी हो बेबे। के सुणूं मैं तेरी? खड़ी हो, दे सहारा बेबे। दूर जा तू। चंद्रपाल, हाथ जोड़ूं हूँ और कहूँ तेरे पाँव पकड़ लूँ। ना, ना, कोई जरूरत कोनी, ठीक सै। मेरी बेबे मरदी कोनी देखी जावे नू। चल बेबे, हाँ जी। मन्ने के दुख कोन्या? तन्ने दुख होता नहीं। क्या का दुख? दुख तो इसने हो रहा है। मैं आड़े पड़ी पड़ी तड़पण लाग रही थी, तेरे धोरे बेरा गया था ने? आया तू? ये कौन सा दुख जाहिर कर रहा तू? एक बात बताऊं? और जिस दिन तन्ने नू बेरा लग गया तू बाप बनण आला है, इतनी भी खुशी ना थी तेरे चेहरे पे। आज हो जा राजी। ये तो चाहवे कोन थे तू माँ बने। ठीक होया भाई, ठीक हो गया, खत्म हो गया वो। ना तो पूरी जिंदगी इससे की तरियां बंधुआ मजदूर बन के काटनी पड़े उसने, क्योंकि यो तो लिकड़े कोनी इस माहौल ते। बेबे, आराम तै बोल। रीना, बेटा, कम से कम तू तो समझ ले हमने। बस, घुटन होण लागी मन्ने आड़े। नी, के सोचे मौसी, मन्ने इसतै कहा था, चाल मेरे गेल गुड़गांव लगवा दूंगा, जमा भी कोनी मान्या यो। भाई, आड़े रहेगा यो, दुनियादारी का ठेका ठा रहा है। लोग न्यू नहीं कह देंगे, "कर्जा लेके भाज गए साले।" कर्जा पाड़ेगा यो अपने बाप का। ये पाड़ लेगा फिर। मैं मेरे छोरे ने ऐसा कोनी बनाऊं, पर मेरा छोरा कर्जे कोन पाड़े किसे के। भाई, किसने सुनाण लाग रहे हो तुम? ए, सुनाऊं तो मैं इसने हूँ, लेकिन माणस बीच है तो कोनी हो। चल बेबे। साइड हो जा। साइड में हो मौसी। कुछ कोनी रह रहा तेरा, कोई और कोनी मेरे पे। रीना, बेटा ना जाने। प्रदीप। ठीक सै माँ, जिंदगी एक संघर्ष है, हर इंसान नै संघर्ष करते रहना चाहिए। कोई बात नहीं, बचपन तै लेके आज तक आंख्यां में तै आंसू नहीं आए हैं, खून आण नै हो रह्या माँ। बस डील इतनी रह रही है कि मरया तो जाण नहीं लाग रह्या, कसर किमे कोन्या। ना बेटा। आज बेरा पाट्या कि गरीब इंसान की के के मजबूरी होया करें और उसने के के देखना पड़ सके है। कुण चाहोगा अपना घर उजड़े, रिश्त्यां में दरार पैदा हो, अर कोई म्हामन सुना के जाओ।